तहरीक इंसाफ़ जी लॉन्ग मार्च दौरान हुकूमत कंहिं बि हंगामी सूरत हाल खे मुंडण लाइ तयारियूं शुरू करे छॾियूं लॉन्ग मार्च दौरान बदमनी जी सूरत हाल खे मुंजण लाइ पाकिस्तान में पहिरियों भेरो पेपर बाल गन जो इस्तेमालु कयो वेंदो पेपर बाल गन शकी माण्हुनि जे जिस्मनि ते अणमिट मस या रंग छॾींदी जेका उन्हनि जी सुञाणप कंदी ऐं गिरफ़्तारी में मदद कंदी लॉन्ग मार्च लाइ पुलिस एफ सी ऐं रेंजर्स जा तेरहं हज़ार खां वधीक पुलिस अहिलकार मुक़ररु करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे उन सिलसिले में इस्लामाबाद पुलिस के छह सौ सोरहं ॻोड़ा आणींदड़ गैस जूं बंदूकूं ऐं पंजाह हज़ार शेल ऐं ॿियो सामान दिनो वियो आहे घरु वज़ीर राणा सनावला चयो आर्टिकल ॿ सौ तहत फ़ौज तलब कई